દાહોદ જિલ્લાના લીમખેડા તાલુકામાં વર્ષ બે હજાર બાવીસમાં પર્યાવરણ બચાવાની પ્રતિજ્ઞા સાથે ઘરેથી નીકળ્યો હતો અગિયાર લાખનો પેકેજ છોડીને આશુતોષ પર્યાવરણ બચાવવા ચૌદસો કિલોમીટર પગપાળા લીમખેડા આવતા દાહોદ જિલ્લા હિન્દુ યુવા યુવાવાહિની દ્વારા શ્રી પંચમુખી હનુમાનજી મંદિર પલ્લી ખાતે ભવ્ય સ્વાગત કરવામાં આવ્યું માથા ઉપર તિરંગો લહેરાવીને અને હાથમાં એક છોડ લઈને પર્યાવરણ સંરક્ષણ માટે પગપાળા નીકળેલો ટ્રે મેન લીમખેડા પહોંચી ગયો આશુતોષ પાંડે જે ઉત્તર પ્રદેશના સુલતાનપુરનો રહેવાસી છે તે ચાર ડિસેમ્બર બે હજાર બાવીસના રોજ પરિવારને જાણ ગણ્યા વિના પર્યાવરણ બચાવવાની પ્રતિજ્ઞા લઈ વંદે ભારત પદયાત્રા પર નીકળી ગયો આશુતોષ ઘણા રાજ્યોમાંથી ચાલીને લીમખેડા પહોંચ્યો છે આશુતોષ પાંડે કહ્યું કે છવ્વીસમી જાન્યુઆરી બે હજાર છવ્વીસમાં ઉત્તર પ્રદેશમાં એક જ દિવસમાં એક લાખથી વધુ છોડ લગાડવામાં આવશે પોતાના દેહ માટે અગિયાર લાખ રૂપિયાના પેકેજ પણ છોડી ચૂક્યો છે ત્યાર સુધી તે ચૌદસો કિલોમીટર પદયાત્રા કરી ચૂક્યો છે આશુતોષ પાંડે તેને પદયાત્રા દરમિયાન ભગવદ ગીતા વહન કરે છે રસ્તામાં આવેલી હોટલો મંદિરો અને આશ્રમોમાં રોકાય છે અને પોતાની સાથે કપડાને કેટલીક જરૂરી વસ્તુઓ રાખે છે તેની બેગનું વજન પચીસ કિલો છે તે બેગમાં પુસ્તકો પણ રાખે છે ક્યારેક તે બેસીને પુસ્તકો વાંચે છે સતત ચાલવાથી એના પગમાં પણ દુખાવો થયા કરે છે પરંતુ કહે છે કે આમાં પણ એને આરામ મળે છે ચૌદસો કિલોમીટરની સફર પૂર્ણ કરીને બુધવારે લીમખેડા પહોંચી ગયો તે બે હજાર ચોવીસ માં દેશની દસ હજાર કિલોમીટરની યાત્રા પગપાળા પૂર્ણ કરશે અને પ્રકૃતિને બચાવવા તેણે વાર્ષિક રૂપિયા અગિયાર લાખનું પેકેજ છોડી દીધું છે શ્રી પંચમુખી હનુમાનજી મંદિર લીમખેડા ખાતે આશુતોષ પાંડે આવતા દાહોદ જિલ્લા હિન્દુ યુવા વાહિની દ્વારા પાંડે આશુતોષ પાંડેના હસ્તે તુલસી માતાનું રોપણી કરાવવામાં આવશે અને એનું ભવ્ય સ્વાગત કરીને પદયાત્રા ની શુભકામનાઓ પાઠવવામાં આવશે રિપોર્ટર જશુભાઈ ગણાવા સાથે હિન્દુ યુવા વાહિની રિકેશભાઈ પ્રજાપતિ જય શ્રી મેં નામ આશુતોષ પાંડે હૈ મેં વંદે ભારત પદયાત્રા ચાર દિસંબર દો હજાર બાઈસ કો અયોધ્યા ઉત્તર પ્રદેશ સે કર રહા હું યે ઇક્કીસ રાજ્યો કી પદયાત્રા પર્યાવરણ પ્રકૃતિ કો બચાને કે લિયે કિયા જા રહા હૈ और अभी फिलहाल मैं दस हज़ार चार सौ किलोमीटर की यात्रा पूरी करने के बाद 13 राज्य पूरा करते हुए मैं अभी गुजरात राज्य से मध्य प्रदेश की तरफ जा रहा हूँ फिलहाल इस टाइम मैं पंचमुखी हनुमान मंदिर में हूँ जहाँ पर अभी वृक्षारोपण किया गया वृक्षारोपण करने के साथ साथ अभी हमारी आगे की यात्रा यहाँ से इंदौर के लिए निकल रही है अभी तक तो फिलहाल मैं पांच चीफ मिनिस्टर सेवन फॉरेस्ट मिनिस्टर सिक्स एजुकेशन मिनिस्टर से मिल चुका हूँ उनको मिलने के बाद एक मेमोरेंडम शेयर किया गया है उनसे एक पॉलिसी डिमांड कर रहा हूँ मैं चाहता हूँ क्लास वन से क्लास ट्वेल्थ बीच में भारत की शिक्षा व्यवस्था के अंदर एक पॉलिसी लाई जाए जब बच्चा स्कूल जाता है तब बच्चे को स्कूल की तरफ से एक पेड़ दिया जाए बच्चा उस पेड़ को प्लांट करे उसकी एनुअल ग्रोथ के उसको प्रोजेक्ट सबमिट कराने के टाइम आप उसको मार्क्स दीजिए अगर ऐसा हम कर सकते हैं तो गुजरात जैसा राज्य हर साल पचास लाख पेड़ लगा पाएगा और पूरे देश की बात करें तो हम बीस करोड़ से ज़्यादा पेड़ लगा पाएंगे और बीस करोड़ युवाओं को पंडित की तरफ लेके जा पाएंगे क्योंकि अगर हमने युवा को तो प्रकृति की तरफ लेके नहीं गए यंग जनरेशन को प्रकृति की तरफ लेके नहीं गए तो आने वाले टाइम में बहुत बड़ी क्राइसिस देखने के लिए मिलेगी आज लोग पॉलेटेड एयर कंज्यूम कर रहे हैं फिल्टर वाटर कंज्यूम कर रहे हैं केमिकल फूड कंज्यूम कर रहे हैं लेकिन इस पर कोई बातचीत नहीं कर रहा हर इंसान सिर्फ पैसे कैसे कमाना है फेम कैसे कमाना है पावर कैसे कमानी है इस पर बात कर रहा है अभी डब्लू ने एक रिपोर्ट जारी करी है जो लोग मेट्रो सिटीज़ के अंदर रहते हैं एवरेज लगभग लगभग अपनी दस साल की जिंदगी लॉस कर देते हैं दिल्ली के अंदर जो लोग रहते हैं टेन पॉइंट अपनी जिंदगी लॉस कर देते हैं बट इस पर कोई बात नहीं कर रहा 1952 में जो भारत की टोटल संख्या थी वहाँ पे थर्टी सिक्स करोड़ लोग थे आज हमारे पास में एक सौ बयालीस करोड़ लोग हैं उस टाइम पेड़ ज्यादा हुआ करते थे पॉपुलेशन कम थी आज पॉपुलेशन ज्यादा है पेड़ कम हो चुके हैं उस कंडीशन में हम सर्वाइविंग स्थिति से भी नीचे जा रहे हैं आप देखेंगे आज की यंग जनरेशन को नई फार्मिंग आती है नई वो एनवायरमेंटल है वो सिर्फ मनी ओरिएंटेड है पेम ओरिएंटेड है और सोशल मीडिया पर कंटेंट बनाने के लिए काम कर रहे हैं लेकिन अगर हम रियलिस्टिक कंटेंट की बात करें तो उससे बहुत दूर होते चले जा रहे हैं अगर आपको पाँच मिनट जिंदगी सर्वाइव करनी है तो ऑक्सीजन की जरूरत पड़ेगी उसके बाद सर्वाइव करनी है तो पानी की जरूरत पड़ेगी उसके बाद सर्वाइव करनी है तो खाने की जरूरत पड़ेगी ये तीनों चीज़ें हमारी मदर लैंड से है तो आज के बच्चों को बताना बहुत जरूरी है बेटा माए पास हमारी दो माँ हैं एक जिसने हमें जन्म दिया और एक जिसने जन्म देने के तुरंत बाद हमें ऑक्सीजन दी पानी दिया खाना दिया एक माँ की तो पूरी दुनिया बात करती है जो नौ महीने पेट में पालती है लेकिन जो नब्बे साल तक हमें पाल गई है उसकी आज हम नौ मिनट बात नहीं कर रहे इसी विचार के साथ मैं पूरे देश की इक्कीस राज्यों की पदयात्रा कर रहा हूँ छब्बीस जनवरी दो को मैं अयोध्या में एक लाख वृक्षारोपण कर रहा हूँ उसमें आप सभी के समर्थन की बहुत जरूरत है आइए मिलकर एक पेड़ लगाते हैं इस देश को स्वच्छ सुंदर बनाते हैं प्रधानमंत्री जी की भी विचारधारा के साथ आगे इस देश को लेके जाते हैं प्रधानमंत्री जी युवा को जागृत करने के लिए बहुत सारे प्रोग्राम करते रहते हैं मैं उनके विचार से उनसे इंस्पायर होके पूरे देश की पदयात्रा करता हूँ धन्यवाद जय जय श्री राम जय जय श्री राम आवनवी खबरों जोवा माटे अमारी चेनल ने लाइक करो शेर करो और सब्सक्राइब करो